अरे, तन्नै जमा ए अक्कल कोनी, ये बूट पहर के अर खाट पर बैठ गया। फिर बाबू, मैं काढ दूंगा तो फिर तू पिरावै तो कोनी, 1 घंटा लागै पूरा। अच्छा, तन्नै ये बूट भी पिराणिया चाहिए एक, तेरा नौकर ला दूं गेल नै एक। तो फिर ना पिराओ तो क्यों कढवाओ है? कढवाओ सां रे, भुंडे लागै सै, कोई देखै तो के देखै? अपने घर, अपनी खाट, मेरे पैर, मेरे जूते, बैठूंगा। बेटा। हाँ बाबू। अरे बेटा, किन्नै गई थी? बाजार जा रही थी, किन्नै जाण का के मतलब होया? अरे बेटा, पूछूं सूं मैं तो, अर के ल्याई सै बाजार में तै? सामान ल्याई हूँ बाबू, सारी चीज बताणी जरूरी होवै के? अरे बेटा, घर में तो बताणी ही पड़ेगी भाई, बूझणी तो पड़ेगी। मैं बूढ़ा स्याणा घर में, अर के के ल्याई सै बेटा, देख के खर्चा करया करो। इब लुगाइयां के काम की चीज है, वे भी थमने बता दूं के? पूछणी है। भाभी, फिर आराम तै तो बोल ले। घणा ना बोलै, भूल गया के? मेरा भाई थाणेदार है, 1 मिनट लागेगी फोन करती आणी, आड़ै आ लेगा। बेटी, हम तो पूछी सै। अरे एक बात बता, अपणे तो जमींदार गया हो सै, इसी अपणे कमाई कोनी, हैं? अर भाई खर्चा देख के करया करो। हो गया, अक और किमी बोलना बाकी है? भाई, के बोलूं? ले सै जद्दे प्रवचन झाड़न लाग जाए, और किमे काम ही कोनी। बता। बाबू, तो जब तो चौड़ा होकर गया था, मैं बहू ल्यूंगा, बहू ल्यूंगा, या के दिया है? और इब तन्नै या बोलण भी ना देंदी। अरे बेटा, जिब तो इसके मुंह में जबान भी कोन थी, हैं? और फिर मैं नू देखी ठाडे घर की सै, लियावां ठीक सै। फिर मन्नै के बेरा था, या नू बोलैगी, या आपके भाई की दोष दिखावै सै, इसका भाई थाणेदार लाग रहा पुलिस में। जब तो थमने ठाडे घर की बहू चाहिए थी, इब भुगतो नै। इब तो बेटा ब्याह ल्याए, भुगतणी ही पड़ेगी, इब किसी हो चाहिए। किसे तै भी आराम तै कोनी बोले, सब तै याए दोष दिखावै है, मेरा भाई थाणेदार है, भीतर करा दूंगी। बता भाई, के पीड़ेगी या, हैं? आराम तै बोलना चाहिए, इन्नै तो नू और कहनी चाहिए, अक किमे काम हो तो मेरे भाई नै कह दूंगी, हैं? अर पण उल्टी डांटै सै आप इन्नै। मैं तो आधी हाण बोलता भी कोन्या। मैं कहा, स्कूल में जाण की उम्र में जेळ में जांदा अच्छा कोनी लगूंगा। अरे तू तो बोल भी ना चाहिए, तेरे तो मार भी देगी या। जब ये तो ना बोल्या मैं ही। हाँ। मैं कहा, बाबू नै बोलण दे। हाँ, और फिर रोंदा होगा मेरे धोरै पा पा करदा। बाबू, तेरै मार दिया तो तू किसके धोरै जागा? अम्बा, मेरै तो नू किस तरह मार देगी, नू के जम्मा ही डूब रही सै। जिस तरह मेरै मार देगी, उस तरह तेरै मार देगी। अरे तू तो देवर लागै सै, मैं सुसरा लागू सूं। तो सुसरा लागै है तो या बोलदी तो कोन देता ढंग तै, कुकर बोलै थी देखी। बोलै तो इसकी माँ नै लक्षण कोन सिखाए। एक बात वो, माँ बाप संस्कार दिया करें बाळक नै, अक सासू ससुर नै किस तरह बोलना चाहिए, देवर नै किस तरह बोलना चाहिए। फिर थप्पड़ मार दिया ना के संस्कार उल्टे आ जाएंगे। अरे बेरा कोनी भाई, ढालकी का किमी भरोसा कोनी। मैं नू कहूँ, मेरे एकला बचण तै काम कोन चालै, तै भी बच के रहिए। अरे मैं तो बच के सूं, मैं तो आच्छी की पूछी थी, अब के ल्याई सै के नहीं, बाळक नै बूझै नहीं के घर में। ठीक सै। हाँ, सीधी बता दिया, अरे आई बाबू यो ल्याई सूं। कोनी बतावै अगली, ठीक सै, मैं जा लिया गाम में। हाँ, गाम में के करेगा? आ ल्यूंगा थोड़ी बहुत देर। तू उड़ै भी अड़बात करके आओगा, उलाहने ले आओगा किसे न किसे के। अड़ै तै तो ठीक सै, खामखा जेळ में जाणा पड़ेगा। हाँ, जाणा पड़ेगा। एक इसके पाँ कोन डटैं, जिद्दे भाज पड़ै सै गांठ सा। हैं? करड़ा काम हो गया भाई। बता के करां, जिद्दे धमकी दे दे है तो कसूता काम हो गया भाई। के है यो? हैं? तू ठाली बैठी, घर में किमे काम कोन्या? भाभी भी तो बैठी। जितना काम मैं करके गई थी, न्यू का न्यू पड़्या है बाकी का। कुण करेगा भाई? थारे घर में पांच सात नौकर लाग रहे हैं, अक वे काम कर देंगे, अक तेरी माँ कर देगी? बोलती क्यां तै कोनी बे? भाभी भी तो बैठी थी काम करके। उर्रे, कुण सा काम कर दिया तन्ने? वे बर्तन तो नू के नू पड़े हैं, वे कपड़े पड़े मशीन में, काम के करया तन्ने भाई? तो भाभी, मेरी पढ़ाई भी तो, खाली काम काम ते थोड़ी मेरा इबे फोन में लीतरां में बड़ रही तू, पढ़ाई करण लाग रही है। मेरी फोन पे पढ़ाई हो। कौन सी पढ़ाई हो है? दिखा एक बार, खोल इसने, खोल इबे। के बात है, उड़ गए तोते? बोल, नहीं तो बुलवाना जानू मैं अच्छी ढाल। भाभी, मेरी पढ़ाई हो फोन में। हाँ तो दिखा खोल के। क्यों दिखाऊं? क्यों? बोले मत ना, आवाज नीची और नजर साइड में। जाणे है ना कौन हूँ मैं? भाभी। किस घर ते हूँ? तो भाभी, नू क्यों करण लाग रही तू? फेर ऊंची बोले है। बुलाऊं के मेरे भाई ने? माँ। के बात होगी? काम कोनी करती। अरे फोन में छोरा ते बात करे है, मैं पूछूं अक खोल, तो लॉक कोनी खोलती। किसी बात करण लाग रही सै? माँ झूठ बोलै, आकर मेरे ये डोंडरे ना खावे। आए तमन्ना, फिर आराम तै बात कर सकै कि मैं आराम तै बोली थी इसने, करया तो कोनी। हार के बोलना पड़े मन्ने तो। अर तू न्यू बता, काम का हाथ भी तू भी लगा सकै एक आधा का, हैं? क्यों? अब माँ बेटी दोनों ही लागी रहो, हाँ। फेर थम में करोगी, मैं तो बढ़िया खानदान ते हूँ। तो बढ़िया खानदान ते बहू आवे, वे काम कोनी करदी? कोन्या करती, थारा भोभा भर राख्या है, सब किमी दे राख्या है। तो दे राख्या तो तू बरतेगी, मैं के छाती पे धर के ले जाऊंगी? थम कोन्या बरते, इब आड़े पड़ी थी, यो के था? ये तो बरतना ही तो गयो। ये तो कदे देखे थे के इसे सोफे थारे घर में? फुट्टे ढूंढे। ए बेटी, हम तो पीढ़े पाटड़ियां पे बैठ जाया करते, अर हमने कड़े बैठण ने टेम सै। सब दिन यो धंधा है, काम खत्म हो घर का। जै थाम ही घर का काम कर ल्यो ने, तो मन्ने बोलण की जरूरत ना पड़े। हाय, काम करया करे बहू, सासू आराम करया करे। तू मन्ने तो सुणाण ने रहण दे, इतनी तेरी औकात कोनी जितनी तू मन्ने सुणाण लाग रही है। भूल गई के? थानेदार है मेरा भाई। इतनी क्यों बोले भाभी तू माँ ते? ए, उसते पूछ किसते बात करे या? माँ देख ले इसने, इसने किमे क्यों ना कहती तू? पूरी थी, रहने दे बेटा, बस कोई बात नहीं। इसके जा, जी जा, माँ मारने की जेल है, पक्का जाओगी या? चुप हो जा, मानने कोनी बात ने। और आगे तो फोन फान बंद है तेरे, कोई फोन ना रखना तन्ने। ये बेटी। फोन मेरे बाप की कमाई का है फोन। हट जा। ओ। मैं करण लाग रही, सुन बात है, क्यों बोला बीच में? मेरा फोन है पुरानिया, जो तेरा भाई ने तेरे ते दे दिया। बेटी, कोई बात नहीं। मेरे बाप की कमाई का सै, बाप की कमाई आली। मेरी बात देखी भी है थारा घर में कदे कमाई? तो मेरी बात सुन ले, देख इसका कॉलेज का काम आओ सै इसमें, और दे दे। काम आवेगा ना, बात करने की टाल कर काम दे। आवेगा तो मैं इससे दे दूंगी ना, फोन कोन्या मिले, चाहे कितनी बेटी बेटी कर ले। के ले आई थी, दिमाग खराब और कर दिया। जा इबे, खड़ी दोनों की दोनों सिर पतनी। इसका पासवर्ड तो बता के जा। भर रख्या आड़े बेरा ना के अड़ंगा। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? मैं के करूँ थी, बैठी सूं, तेरी ताई कानी गई थी। अच्छा, मैं न्यू पूछूं थी माँ। हाँ। थारा बेटा आओगा के आज, कोनी आंदा है? आओगा आज सांझ ती। शाम ना आओगा, पक्का बेरा है ना? हाँ। ठीक सै भी, उन्हां नू कह दियो घर का सामान खत्म हो रहा, ले आओगा आंदे आना। अगर ना ले आवा ना, तो मैं चली जाऊंगी। हाँ बेटी, वो तो फिर वारी ती आओगा, तू मन्ने पहली कोनी बता दे सामान की, मैं ले आऊंगी तड़के जाके, वो कल गया था। आए माँ, तन्ने बेरा कोनी तेरा पां में मोच आ रही है, क्यूकर जाओगी? नरा सामान लेके आणा है, कोनी आवा तेरे पे। बेटी, थोड़ी सी हांडू फिरूंगी तो दाऊं और ठीक हो जाएगा यो। अगले नू कही थी थोड़ा बहुत दूर ती हांड के आइयो। ए माँ, डॉक्टर ने नू कही थी, अक हांड फिर लिए, उन्हां नू ना कही थी, अक बाजार में जाके सामान लिए तू। नरा वजन सै, क्यूकर लेके आओगी? ठीक सै बेटी, तू ले आइए जाके। अर टाइम तै आ जाइए। माँ, मैं एकली जाऊंगी, मेरा देवर कित जा रहा है? बाहर नहीं जा रहे हो। फिर उसने कोनी कह सकती के तू गेली तो चला जाओगा? चल जियो, दोनों चल जियो, नहीं हो आएगा। अरे कितनी देर होगी तन्ने गए ने? बाहर ने चल गया माँ। बाहर ने क्या रहा है, एकाधी बै घर ने भी रह लिया कर। तो कोई यार दोस्तां साथ बैठण दोगे नहीं, पूरा दिन घरां ही घरां। सही है, घर का सामान खत्म हो रहा है। तो मन्ने के बताओ? और किसने बताओ भाई? तो भाई आओ ना शाम के। वो तो रात ना 11 बजे ती आओगा। देवर, कम तै कम इतनी तो शर्म कर ले, वो तो ड्यूटी पर जा रहा है और तू घर ना ठाली पड़ा। भाभी, टाइम म्हारो भी ऐसी नौकरी लागण को। के बोलण लाग गया? कम तै कम बोल तो ढंग तै लिया करे। जाके सारी बागड़ियां ही भाषा सीख गया। तो माँ थे सीख कर घाल लेगो कोचिंग में बड़े, तो राजस्थानी भाषा सीखी जागी म्हारे कने। ए माँ, मैं कोनी जांदी ना बाजार में, ये थोड़ा मन्ने और भी चला देगा, बेरा नहीं के लेवेगा उड़े। ठाल कर दे, अकेली चल जा। ना बेटी, इतना भी बावला ना हो। एक तो तेरे गेली जार, फिर ऊपर तै नखरे करे तू। इसकी समझ में तो कोनी आंदी के कहे हो। दाऊ समझ में आवे सै, मजाक में टाल दी, सामान लेके साइड दे आ जाओ दोनों के दोनों। चल आई। चाल, माई ने कह दिए पेप्सी पिया के ले आओगी। ना प्यावे ना तो इन बाइक पर तै गेर दिए। हाँ, ठीक है, तो ठीक सै, मैं बैग ले आऊं। लिया बैग। ठा ले बेटी जा। और किमे भी लेके आना है माँ? और के ले आओगी? वो मूंगफली धरी कितने दिन हो गए, वो थारे पै खाई नहीं गई। और ले आओगी, ले ले के धर दे, वाड़ा खांदे पींदे सोए कोनी किमे। दवाई दुई रह रही है तेरी? मेरी दवाई तो ले आओगा छोरा आंदा। हाँ, उसकी बाट में बैठी रहो, वो के रख शाम ना कोड बागा बड़ा गार जब तक दवाई ले आके देगा। मैं तो चला। ठीक सै, मंगवा रखी उसने सुरेश पै दवाई, कदे ले आवा तै भी। छोड़ भी दिया कर थोड़ी बहुत देर शीशा ने, हम भी मार लिया कंघा किन बालां में। खुदे खुद लाग रहा है। फिर मैं क्या आपने किमे कहूँ? कह के सका, नू नहीं दिखे लुगाई ने कि आदमी 2-3 दिन में घर ना आया था, कम तै कम धोरे बैठ के बतला लूं, बात कर लूं, नहीं, बस खुद का सिंगार पूरा हो जाओ। सही है, जण तो लोग ने सारी चीज दिखे है मेरी। के कोन दिखता मने? मने तो पूरी देखे है, जद एड़ा राख राखी फिर। पूछी है, तू राजी है कि ना, तने कोई किमी कवे है कि ना? हैं, कोई मतलब ही नहीं। मन्नू बता, तने कौन के कह सके है? राजी रह तू। राजी कोनी मैं, माँ अर बाबू मने जीण कोनी देंदे, ताने मारे जावे हैं। काम करूं तो भी वो ही रोना, और नहीं करूं तो भी वो ही रोना। फिर इसते बढ़िया तो मैं छोड़ ही दूं काम। फिर आप नू ना कहियो, काम क्यों ना करती, मेरी माँ काम क्यों करे है? नहीं, ये उल्टी बात आवा ना, ये मैं ढंग की बात कर लिया कर। हाँ, सही है, मेरी बात का जवाब भी कोनी आपके पास है, मार दी ना इग्नोर। अरे इग्नोर कोनी मारता यार, बुड्ढा बुड्ढी है, कह्या ही करे यार, उनकी बात उड़े तो सुन के उड़े तो काट दिया कर, बात खत्म। कह्या करे तो हिसाब सिर, इतना इतना कौन सुनाया करे, मैं कोने सुनू बस। कोई बात कोनी, मैं कह दूंगा माँ बापू ने, मैं बात कर लूंगा, समझा दूंगा, ठीक से? हाँ, जद्दे बताइए मने कि समझा दो ना, फिर मैं समझाती फिर भुंडी लागूंगी। के कही, दोबारा बोलिए। हाँ, समझा दियो, नू कहूँ, परान हो जाओ ये। मैं समझा दी, भुंडी लागूंगी, बदमाश ना बना घणी। मैं तो खानदानी बदमाश हूँ। हाँ, कह दे, मेरा बाप बदमाश था, मेरी माँ बदमाश थी। ना। और रहा क्या, मेरा भाई थानेदार है, कह दे एक बार। या बात सही है। वैसे और किम काम कोनी। हट जाओ। क्यों धक्के मारन लाग रही है? लुगाइयां का काम हो है शीशा का। वो भी बहुत सोहनी लगे, किम्मे करने की जरूरत कोनी, ठीक से? ठीक है, तो कह दियो। गिलास ल्या दे भर के, जा, गिलास पीऊंगा। कह दियो तो। हाँ, कह दूंगा, समझा दूंगा मैं, लिया जल्दी जा। रोटी तो बनेगी। खड़। अरे बैग किधर दिया मेरा? कित जाओ हो? ड्यूटी पर जाऊँ हूँ। दिखदा कोन ड्रेस पहर रहा। शाम ने तो आए थे, इतनी जल्दी ड्यूटी पर चाल पड़े, के बात है? अरे मन्ने एक बार बाहर जाके आना, मधुबन ट्रेनिंग है मेरी, अर मैं आऊंगा 20 एक दिन में। ठीक से, चले जाओ, होगा भीतरे बैग, ले जाओ अपना पे। नू मुंह ना फुलाया कर एक तो तू। तो के करूं? तो ड्यूटी ऐसी है, नू बता, अपना हाथ की बात से के? ड्यूटी ऐसी है, 4 दिन में तो ही बढ़िया था कने। तन्ने नू बेरा ना, पुलिस वाले की 24 घंटे ड्यूटी हो से। अच्छा, पुलिस वाला खातर घर के किम्मे कोन फिर? तू घर की क्या कोनी, बता, तन्ने क्या चीज कोनी मिलती? बस एक चीज चाहिए है जीवन में, और कुछ कोन चाहता के? घरां बैठ जाऊं के नौकरी छोड़ के, फिर खुश है तू? तो मैं ड्यूटी छोड़न की कोड बकाऊं हूँ, सारे जावे हैं और शाम ने घर ना आ जाए, आप भी नुआ कर लिया करो। तो मैं भी रोज आया करदा ना शाम ने। इब तन्नू बेरा ना प्रमोशन होगी मेरी, और मधुबन मेरी ट्रेनिंग चल रही 1.5 महीने की। थारी बेरा नी प्रमोशन होगी के, म्हारी जरूर होली आड़े। तो यार सरकारी काम से तो करने पड़ेंगे, बता अपना हाथ में है। एक वो थारा भाई किमे ना काम करके देंदा। के हो गया? के हो गया के? उन्हें छोटी नु कह दूं ना, अगला दुकान पर या चीज लिया, नु कहगा मेरा बस की कोनी, यार दोस्तां धोरा बड़ा बाज जाए वो। तो कोई ना फिर, तै माँ ने कह दिया कर, माँ ल्या दिया करे। हाँ, 10 दिन हो गए माँ ने खाट में पड़ी ने। फिर गोली दवाइयां तो ठीक हो जाएगी, के हो गया? इसी के बीमार होगी माँ, बुखार चढ़िया से। पां में मोच आ रही से। पां में मोच आगी? हाँ। कद? तने बेरा ही कोन के, उस दिन बताऊं थी फोन करके ने। तो बहुत कई दिन की बात होगी, ठीक है ना हुई? हाँ की मोच से वा, रोज रोटी बांधू हूँ शाम ने। रोटी कोनी, वो ऊपर पाना मैंने अपना बताऊं, वो मोच तोड़िया करे। फिर तू क्या सोचा है? मना से मात दवाई दवाई है कोनी, सब किमे करवा रखा, मोच भी तोड़वा दी उसकी। तो हो जाएगा आराम, क्यों टेंशन ना लिया कर घणी। अच्छा, मैं भी टेंशन ना लेऊं, आप तो तैयार होकर चाल पड़या, और कौन हाड़े? बेरा। हाँ माँ। अरे उरे बैठा है, कितनी देर होगी मन रुक्के मारदी ने? रुक्के मारदी ने के, इसने समझाऊं था माँ। मखा माँ की सेवा पानी करी और मैं तो महीना 1.5 महीना माँ माँ कर। ए बेटा, इसते के समझाना है, तो पहली वो तेरी करे बेचारी, थमने कोनी जितना ज्ञान इसने है। तो माँ मेरा तो कहने का फर्ज है, पहले तो रोज सांझ ने घर ना जाया करदा, इब 1-1.5 महीना में आऊंगा। ये तो सही बेटा, फिर तेरे तो कहे बिना ये बेचारी घणा करे है। बढ़िया माँ, थारी सासू बहू खाट भी ना उठन देवे। थारी सासू बहू यो प्यार बना रहो बस। नहीं, आजकल देखा है ना, पड़ोसियां के देख ले, किसी के देख ले, जूत बज रहे हैं 24। तेरा पैर पास उस जगह, क्या था आगी पाड़िया पको? ए मन सोचे मेरे निकी तोड़ जा रहे हैं, फिर मैं खाली दोबारा गेट खुले हैं, कदे बांदर बड़ जावा, बंद कर आऊं। रोटी बना के आई थी मेरी। सुने, पूरा धूप में खाट घाल दी माँ की, कि मैंने कि मैं आराम लगेगा पैरों में। बांदर आ गए तो रड़े। बांदर आ गई, तू कित जाएगी? रोटी बना के आई हूँ, बर्तन भी धोणे सैं। क्या हो गया? कोरा सा हो रहा बेटा, तेल लगा लेंदा। कोरा सा कोन माँ, अपणा पाणी बेकार आवै है जमा। बाहर का पाणी में पड़ के उठ जोड़ आया सा तू। बाहर का पाणी बढ़िया लगा। लगण लग गया। माँ, थारी बात बात में लेट हो जाऊँ। ठीक सै। ठीक सै बेटा, जा अपना ध्यान रख्या कर। ठीक सै। बैग नीचे धरया के? चल देऊँ हूँ, पहले नहीं बता देंदा, किमे बांध देंदी बना के नै। के बनाने को बात को और थाने में खा लूंगा मैं। हाँ, ठीक सै माँ, बैग दे आऊँ मैं एक बार। कसूता काम हो गया स्याणी। कसूता के, पूछो ही मत ना बस। हाँ ना। मेरे पै तो इब काम बणता तो हाथ कोनी, फिर करूँ के? मजबूरी हो रही सै, ना करूँ तो न्यू कहगी, मैं तो कोन करूँ, म्हारा तो ठाडा घर सै, थारा ढूंढ पर राख्या ठाडा, और मैं तो थानेदार की बेबे सूं, काम की नहीं कह देगी, जब काम की कहेगी तो जेल में करवा दूंगी। बता के करूँ फिर? कसूता काम सै। वो देख बाजार में तै आई होगी, मैं तो वहीं बूझ ली, अक बेटा कड़े गई थी, के ले आई सै? तन्ने के मतलब सै, वो चीज ले आऊंगी, फलाणा सै, वो है धमकी मेरे ताईं। मेरा भाई थानेदार सै, तो बड़े ना बोल लो। अच्छा कबाड़ा है भाई ये तो। कबाड़ा हो रहा है, हैं? और के करां? ना तो कहण जोगे और ना ही सुणन जोगे। सुणन जोगे के, सुणनी पड़ेगी। ये किमे कह भी कोन सकां, कह देगी तो या किमे न किमे करवा देगी, घर में बेगाना और हो जाएगा। थाम तो ना कहियो किमे, मैं न्यू कहूँ थी, छोरे ने कह दो, छोरा ही समझा दे, के बेरा उसकी बात मान जा। छोरा ने कहनी पड़ेगी, और तेरी मेरी तो बात मानना कोनी। ना स्याणा, सीधी सिर में बुड़के बनवा जा, वा तो कसूता काम। डर लगता। विक्की है। ठीक है भाई। यो बेरा ना कड़े फोन पर लग गया रह। कड़े जा बेटा? जाऊंगा बाबू, फोन आता ऑफिस में। अच्छा। अरे बेटा, फोन तो पाछे है, ये तेरी माँ के कहण लाग री, या सुन ले। हाँ माँ, बोल। विक्की, उसने समझा दे किमे तमन्ना ने, एक आधा काम का हाथ लगा ले। ये उसने के समझाऊंगा? अरे समझाओ, धमकी देण लागी वा तो तेरी माँ ने भी, मन्ने भी। अर मेरा भाई थानेदार सै और तमने सारे जेल में गिरवा दूंगी। ए, बाबू, वो मजाक में कहा कर, तुम सीरियस ले रहे हो। मजाक में? अरे मन कुछ सिर पर चढ़ गई मेरे तो। तो इब मैं आया यार मिलके, मेरे तो बोली, माँ ने कह जियो थोड़ा काम, सारा दिन लागी रहूं, फिर भी मेरे पीछे पड़ी रहे। बेटा, एक बात बता, तेरी माँ और मैं झूठ बोल रहा? ये बाबू, मन्ने के बेरा इस बात का, वो तमने बेरा के झूठ बोलो, सच बोलो। मैं कोई भगवान थोड़ी हूँ, जो न्यू हाथ करूंगा तो तथास्तु मन्ने दिख जाएगा कौन सच्चा, कौन झूठा है। अरे फिर हम कहां, म्हारी भी तो मान, तू एक बार बूझिए बहू ने। अनु तने माँ बाबू ते के कही? बाबू, मन्ने बेरा है, मैं उसके धोरे ते आया हूँ, जान लाग रहा। अरे। फिर तो वा भी सच बोलना, इसका मतलब तुम सच बोलो तो। के कहे? वा न्यू कहे कि माँ मन्ने जीण भी कोन देंदी, घर ना जीना हराम कर राख्या, माँ बाबू दोनों ने बोलो ही। अरे, झूठ का भी किमे अंत होंदा होगा बेटा, हैं? मैं तो उसने किमे कोन कहंदी, वा मन्ने बोलणे कोन दे किमे। अरे माँ, मैं तो बेरा मेरे ध्यान कोन रही, मैं तमने न्यू कह के जांदा, थोड़ा आराम ते रहा करो। ठीक सै भाई, जिस तरह भी रहे ना, वो उन्हें रहने दो। क्यों ज्यादा बहस करो उसका? अपना दो रोटी खानी टाइम पे, वो मिल जाए, बात खत्म। बेटा, रोटी तो खाणी सै, इतना तो हम काम करण लाग रहे सां। Our new बता, काम करे के सवा न्यारा? काम की कौन कहे माँ तने? तै तो किमे करे ना, अपना आराम ते बैठी रह, अपना आप कर ले काम। तेरी बहू कैसा काम की? कसूता काम सै भाई बाबू, बेरा ना काम पे के रोना है, दो रोटी पुआ करना, उसमें काम काम हो ही रहा है। एक बात बेटा बता, मैं वा बाजार तै आई थी, मैं पूछ ली, मेरे सिर पर चढ़ गई। ले। न्यू बोली, तन्ने के मतलब सै, तू कौन सै, अड़े पड़्या है, हैं, तन्ने और काम कोनी। बाबू, बहू, बहू के अंदर बोल्या करो तुम अपने, मार हम तो बात कर लिया करो, क्या अंदर बहू की गल मत। ठीक सै, ले तेरा बाबू कहण की टाल कर देगा काम की। अरे घर का काम एक आधा, मैं तो कहूंगी, मेरे गोड्यां में सारे जोड़ां में दर्द रहण लग गया। कोई ना, मैं दवाई मेरे पे काम करे तो बने तो कोनी। मैं दवाई दुआ लूंगा, टेंशन ना लिया कर माँ ज्यादा, तै भी ना 24 घंटे बहू के पीछे पड़ी रहे। पीछे पड़ना भाई, मैं तो किमे कोन कहंदी, ठीक सै। तू भी भाई। टींगरी के गेल पड़ी रह सै साबत दिन। इसने न्यू कर दिया, न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। अरे तम इतना तो भाई। मेरे गेल ना वो करे। जान तो दे, उसने समझाइए बेटा। अरे भाई। अरे किसी समझा दी, यो भी मैं बताऊं के, यो भी बहू वाली बोली बोलण लग गया, मन्ने लग गया है। ठीक है। हैं? इसने के बेरा कोनी के घर में कौन रहंदा? इसने सारा बेरा सै, आप साच कहवां हां, झूठ कहवां सां। हाँ फिर, और यो आप ही ने बावला बनाओ सै बोल, हैं? आप यो डुड़ हो गए, हैं? इसने नाज खाए इतना तो नून खा रख्या सै, यो आप ही ने पागल बनाओ है। और नू को सा मजाक करे सै। हाँ। भाई। हाँ। आ गया तू? आ गया, के बात, उरे क्यों बैठी तू? और के करूँ रे, ना बैठूं तो? वा तेरी बन्नो जीण तो कोन देवे हमने। के हो गया इबे? होवे के था, तू तो बाहर हांडी जाया कर। और माँ का, मेरा, मेरे भाई का जीणा हराम कर राख्या तेरी बन्नो ने। जीणा हराम कर रखा है? कि मैं बात उसने इतनी सर पे मत बिठावे। पहले तो माँ ने गाल गाल दिया करती, थप्पड़ ही मारन लगी माँ, कितनी बड़ी होगी के वा? तो किमे बात भी हुई होगी? कल भाई तुम काम पे गए थे ना, थारे जाण के बाद नू होया। ये बर्तन भी नू रखे। भाभी, ये बर्तन मांज लेना है। क्यों? नाम लिख रख्या है, तू मांज ले। भुंडे लागे पड़े और बर्तन मैं थोड़ी मांजूंगा। तो भुंडे तन्ने लागे हैं, तो धो ले फेर। तो भाभी तै है, बहू तै है इस घर की, मैं थोड़ी हूँ, तै मांजेगी। फिर तेरे के हो रहा है? कौन सी किताब में लिख रखा है अक आदमी बर्तन कोनी धोंदे? फिर तो भाभी ब्याह करण की जरूरत ही कोन्या, बर्तन खुद ही मांजने हैं तो। ओहो, तू भी ब्याह की बाट देखे है के? तेरे खातर किते नै बन्नो धरी, ये सपने लेणे छोड़ दे। तो मेरा भाई का धरी थी, उसने कर दिया ना हल। क्यों, के कमी है बता? अच्छी खासी बहू आ रही। बस या ही मरोड़ दिखावे तै, काम का हाथ लगाओ क्या है? नू बता, मेरा के नाम लिख रखा है? तू बार बार काम काम, तेरी माँ भी काम काम, तेरा बाबू भी काम काम, मरोगे के काम के पीछे? तू करदी तो कोन्या, एक आधा काम कर तो सरी, जब कोई ना कहवे तने। क्यों करना है तो? ठीक सै, ना करे, मैं चल लिया। ओ, जा मत ना, आज ये बर्तन कौन धोगा? तेरी तो बाट देखूं थी मैं, बैठ जा। मैं थोड़ी धोऊंगा ये बर्तन। हाँ, धो ले। धो ले, मन्ने सूग आवे, मैं कोन धोऊं। ओहो, तन्ने तो सूग आवे है, और 1 घंटा हो गया मेरे गैल्या लाग रहा है, ये बर्तन धो ले, बर्तन धो ले, धो ले चुपचाप, समझ गया? घणी देर हो ली है, प्यार तै बोल दिया नी। हाँ, आ गया ना लाइन पे, पहले आ जांदा खुडे खुडे। माड़ा तेरा भाई थानेदार है, जब धोऊं। हाँ, धो ले तो। नहीं, माड़ा सा के, पूरा है वो तो। माड़ा सा। तावड़ा सा धो के आ जाइए। कुकर धोया करे ये। कुकर के? आगी माँ। आग लगा दे इनको बढ़िया। आए, ये छोरा पे बर्तन धोवे सै, थोड़ी घणी तो शर्म कर ले तमन्ना। कोनी आंदी, कत्ती कोनी आंदी। तू थोड़ी की बात करे है माँ। माँ इन्ने समझा ने, मेरे पे मंजवाओ बर्तन है। खड़ा हो ले बेटा, कोना बर्तन मांजने तन्ने। चालता तो दिखे भी कोनी हो, कित जागा? बैठ जा। क्यों बैठ जा? मैं तो यो चाल्या भीतर और मांज लिए अपने। या तो ना मांजे, तेरी माँ मांजेगी फिर। हाँ। हाँ के, ये बर्तन धोंदी हाणी तेरे के हाथ दुखे थे? ले, और लो नया चांद की राम राम। यही रण रोवणे वो रो के गया है, इब वे ही तू गाण लाग गई। बेटी, तन्ने तो म्हारा रोणा ही दिखे सै, काम करण तो जोर पड़े सै। फिर तन्ने इस बात का बेरा है, जोर पड़े है तो कहनी जरूरी है। 20 बार कह रखी है, मैं काम खातर कोन्या ल्या रखी। ये तो बहू तो काम करया करे। थारे घर में बहू आगी ना, वा ही बहुत बड्डी बात सै। नहीं थारे काम तो इसे हैं, कुण सा छोरा के बहू ना आंदी। वो एक तो चालता दिखे ही कोनी धरती में। ए, मेरे तो दोनों ठीक सै, अर यो तेरा लोग सै, जब ठीक बताओ है ना, इसमें भी कमी बताओ और तू। सै ना कमी, बताऊं? बताइए, क्या कमी है मेरे छोरे में? गुलाम सै वो थारा। गुलाम तो तेरा हो रहा सै। मेरा होंदा ना, किते ना थारी चालती इस घर में। काम क्यों नहीं कर लिया? आगे देख के माथा मारण आगी। देख कितनी नकटी सै, कितनी एक आ लो, एक भी तो रख कोन जा। शर्म कोनी आवे ने, बुढ़ापा में यो काम भी मन्ने करना पड़ेगा, करूँ तो। सही है, वो सही कहा करे बड़े बुड्ढे, बोला जिन्ने सिर पे बिठाओ ना, वो सिर पे फिर मूतण लाग जाया करे। अर वाए हो रही है मेरे गैल। मैं न्यू सोचूं था मन्ना, कोई बात कोनी, माँ किमे न किमे गलती करती होगी, पर असली तो आज बेरा पाटी बात के है, ये देख मैं बनाऊंगा इन्ने ठीक। ना ए माँ, हाँ, नू तो सब ठीक सै, बस यो काम आला ही रोला। ढीठ सै वा तो कत्ती। हाँ। ननद। के है यो? के है यो? यो तो मन्ने बहुत दिन पहले कर देना चाहिए था, लेट हो गया मैं करण में। के करण लाग रही घर ने तू? के करण लाग रही घर ने? चिल्ला के बात करने की जरूरत ना है, पहले गलती बताओगे मेरी के है? तेरी गलती के है? हाँ। माँ के ऊपर साड़ी बनाई तू। मन्ने के कर दिया? के कर दिया? सारी बता दी छोरी ने मेरे ते। मैं सिर्फ इस मारी कोनी बोल्या करता कि हो सके माँ की गलती हो, पर मन्ने तो आज बेरा पाटा, गलती माँ की कोनी, गलती तेरी है सारी। या छोरी नीरी नीरी झूठ बोलण की रह रही है। इसका ब्याह कर दो ना, या अपना मन और बढ़वा देगी, मैं सही बताऊं हूँ। ओहो, मन्ने तो बेरा ही कोन था कि या झूठ बोल रहा है। साची तो एक तू ए है हमारे घर में, है ना? तो मन्ने झूठ भी ना बोली। तमन्ना। अर ना मन्ने इसी किमे बात। मेरी बात सुन ले, यो एक है ना, सब किमे याद दुआ देगा। और जो लाग गया ना ढंग ते, समझ में कोनी आओगी इबके। भाई, मेरे ते नू बोली कि तू छोरा ते बात करे, तू पढ़े कोनी, फोन खोस लिया इसने मेरा। क्या तर गया भाई तू? मन्ने इसते नू कही थी, फोन लॉक अनलॉक करके दे दे। तेरी ये जो बात है ना, ये अड़जन लाग रही बीच में, इनने तो बेरा पाटा कि झूठ बोलने लाग रही है। नू ही कही थी प्रीति, झूठ ना बोले। झूठ कोनी बोलती आ, बात ना घुमा बार बार। अरे के हो रहा सै? क्यों राणी कहने मचा रख्या जमाए तमने? अरे माँ, यो मन्ने पहले मचा देना चाहिए था, गलती होगी मेरे पे, जो मन्ने इसी बन्नो लिया है मैं। भाई, मैं तो कहूँ थी पहले भी, जब तो तेरा समझ में ना आई। और इसकी हरकत तो बहुत आगे तक बढ़ रही है। मन्ने बेरा पाट लिया सारा, मेरे तो सारी बता दी छोरी ने। और मेरी बात सुन, इब तो मैं कहा करता आराम ते। अरे बहन, इन ते बात करूंगा, मुंह ते बात करते कई दिन हो गए तेरे ते, ना करिए ते घर का काम, और ना बोलिए म्हारे ते ढंग ते। मैं बनाऊंगा तन्ने ठीक। भाई, करया कराया मिल जाए। माँ इब या सब किमे करेगी, तमने कुछ भी कोनी करना, आराम ते बैठो, तमने रोटी नहीं मिले मन्ने बताओ, जब बर्तन नहीं मांजे तो मन्ने बताओ, पोछा नहीं लागे तो मन्ने बताओ। या मेरा प्यार का घणा फायदा ठाण लागी, नू दिखे है, हाँ घणा प्यार करे, किमे कह दूं, कुछ कोनी कहा होगा। देखे ना बांगी बांगी, खड़ी चुपचाप ही बे, चली जा रहे, क्यों हाथ उठाओ मेरे पर? मिलगी ठंडक कालजा में, कलेश करवा के। मैं कहूँ, दे दूंगा ठंडक इब्बे तने। आई चाल के उरे ठंडक देण आली। क्या खातर किमे कहो था, तने बेरा है फिर इसको भाई। भाई कसूता काम सै, इसका भाई के तोप सै, इसका भाई प्रधानमंत्री सै। अरे सारी जिंदगी होगी मेरा भाई थानेदार, भाई थानेदार। तो हमने के देखे थानेदार? तो क्या करां, सारी हाण डराई जा सै। अरे जा, काम कर ले तू जाके, चल पढ़ ले। के पढ़ ले, पढ़ाई ती छुटवा दी इसकी। आज तो कति हद पार हो ली। मेरे थप्पड़ मारे, मेरे। भाई बुलाणा पड़ेगा, फिर बेरा लगेगा इनने। हेलो भाई। ये मन्ने एक बात बताओ जी तुम। हाँ जी। ना तो म्हारे ते बुझी, ना माँ ते बताई, सीधा थारे धोरे फोन कर दिया। कम से कम बेरा तो होना चाहिए, के बात सै, क्यों बुलाए हो? तो ये बात आप बताओगे ना, मैं ड्यूटी पर था जी। यो क्यों बताओगा? मैं बताऊंगी भाई। हाँ, बता फिर। थप्पड़ ही थप्पड़ मारे मेरे। थप्पड़ क्यों मारे, वा बात कोनी बताई तने? तो एक समझाण का तरीका होवे है। कितनी बार समझाओगा आदमी? एक बात बताओ तुम, माँ किसकी उम्र की है? इसकी उम्र की है के? या लक्की की उम्र की है, जो जी करे उस तरह गुद्दी पकड़ के ला दी? हैं? यो देखियो एक बार इसका नहीं, इसने पकड़ पकड़ के तो बर्तन मंजवावे है। बाबू ने नू कोन समझदी कि बाबू सै, मुंह मां वो ही बोले है। अरे बेटा, सारे घर का नाथ घाल राखी सै, और धमकी दे सै, मेरा भाई सै ना थानेदार लाग रहा है। हर बात पे मेरा भाई थानेदार, मेरा भाई थानेदार, थानेदार है तो वो तो दुनिया खातर सै, म्हारे ऊपर थोड़ी चलाओ अपनी वा। बेटा, सारा काम माँ बेटी हम करां इसका आगा का। क्यां ए काम का हाथ कोन लगावे। सुन लो। मेरी पढ़ाई भी छुड़वा दी, फोन भी खोस लिया। के सुनने लग रहा हूँ मैं यो? तो भाई मैं इकल्ली काम करूँ के? क्यों? तेरा क्या हो रहा है? एकली काम करे ये तमन्ना। या बुढ़ी लुगाई। अरे या काम करेगी आगा का तरह है? सारा काम तो माँ और मैं करां, किमे भी ना करती भाभी। ये इतने आदमी झूठ बोल रहे हैं के? बोलेगी किमे? वैसे इब जबान बंद होगी, वो किसी ने कही है ना। चुपे कोनी होया करे। माँ चोर जो हो ना, वो चुपे हो जाया करे, बोल नहीं सकता वो। के चोरी कर दी मन्ने? चोरी है यार, इब इतनी बोलण लाग रही। मेरे सामने इतनी बोल रहा है तू, शर्म कोनी आंदी? देख ले बेटा, किस तरह बोल अपने माँ बाप ने ये लक्षण दिए थे के? फिर तू पुलिस की के धौंस दिखावे है, दुनिया लाग रही है। अपने माँ बाप ने ये लक्षण दे राखे हैं के अक बड्डे कुकर इज्जत करया करें ना, फिर तेरे तो एक समझ में कोनी आंदी। म्हारे तो सरकार ने वर्दी नू कोन दे राखी, अक अपनी भाण बेटी की मेर लेवां, न्याय के खिलाफ लड़ाई लड़या करां हम। या वर्दी है ना, हमने नू कोन पहर राखी, समाज सेवा खातर पहर राखी है। नू नहीं, अक किसे के लिए गलत होंदा हो तो उसका साथ देवां हम। अर वर्दी की के धौंस दिखावे है तू, कान खोल के सुन ले, आज तक है ना घर में पैर नहीं टेक देगी और ना मेरे धोरे फोन कर देगी। मर गए तेरा नाम क्या हुई? ना भाई, गलती होगी मेरी, आंखें पट्टी बंध रही थी। माँ, माफ कर दे मने। बाबू, गलती होगी, आगे तो कदे शिकायत का मौका कोना मिलेगा थमने। बस गलती करके ना हाथ जोड़ लियो, गलती होगी। नहीं, इतना सोचना चाहिए आदमी ने, क्यां की कमी रहती हो, खाण की कमी हो, पहरण की कमी हो, किते आण जाण ने नाट दे हो, खुला घर में रखा इसने, कोई इसके ऊपर दाब दबाव नहीं, उसके बाद भी ये लक्षण। अरे बेटी, कोई हाँ की ना कह कोनी, हैं? हाँ, फिर भी तू दोष दवाओ सारयां पे। ना बाबू, इब किमे कोना कहूँ मैं किसे ने भी, मेरी सारी समझ में आ गई। ठीक सै, समझ जाएगी तो फायदा में रहेगी। चलो। और बहुत बढ़िया करया जी तमने। हाँ। नो है जी, इब तो हमने राखणी कुकर राखोगे, मैं तो आगे आऊं नहीं गा। जी, इसका मन में है किस तरह रहोगी? म्हारे खातर तो वाए बात सै, मेरी माँ खातर तो या भी बेटी, या भी बेटी सै। इनने तो कदे नू करया कोनी कि वा अलग या अलग। ठीक है बेटा, हमने क्या भुंडी लागे? और हमने तो म्हारी बेटी ते भी अच्छी लाग रही, ठीक करे बेटा, हमने आके समझा दी, हमने तो घणी ही कही, फिर इसका कोनी दिमाग में आई। ठीक सै माँ। चलो। ये बालक सै। ये बैठ जाओ बाबू, चा चू तो प्या दो, रिश्तेदार ने भी भेजोगे? चाय बना ले।